त साबित कयो आहे त ज़हनी अज़ियत जेकॾहिं पंहिंजो तख़लीकार खां खसाए वठे त पोइ उन वटि लिखण लाइ बाक़ी कुझु बि नथो रहे। उन अज़ियत जे पाछे में ज़हननि में तख़लीक़ी अमल ॼमंदो आहे। अॼु जी ख़िला में लड़कियल बेमाग नस्ल जूं अज़ियतूं बनह घणियूं आहिनि। असांजे हिन कुंवारे दौर जो वॾो सदमो इहो आहे त असांजे मुंझल माण्हुनि खे हिकु अहिड़े रस्ते जे तरफ़ धिकण जी कोशिशूं तेज़ थी रहियूं आहिनि जेको रस्तो तरक़ी पसंदीअ जो न रुगो खुलियो ज़िद आहे पर बेनुल अक़वामी सोच ऐं क़दरुनि खां पिणु कतई आरी आहे। हर हक़ीक़त पसंद माण्हू उहो सवलाईअ सां सम्झी सघे थो त उहो सभु कुझु केतिरो बयान थी सघे थो। जॾहिं माण्हू हिकु ख़ासि मावर में अखियूं मधी घुमंदो रहे चाहे क़ौम हिकु ज़माने खां पंहिंजे नस्लनि ते धरती जे शयुनि जा नाला रखिया जन पाण ते वणनि मौसमुनि ऐं पहिरनि जा नाला रखे बेनुल अक़वामी सोच जो सबूत पेश कयो आहे। उनखे पंहिंजे मख़सूस मफ़ाद परस्त लाड़नि ऐं रस्तनि ॾे आड़ियो वञण जा जतन पिया थियनि। उते कहिड़ी चङाई जी उमेद रखिजे थी। पुराणी तहज़ीब जे तरिन में कोका ठोके ही जेको मफ़ाद परस्ती ऐं तंग नज़रिए जी बेसराई पैदा करण जा सया थींदा था रहनि उन अमल खे को बि तरक़ी पसंद माण्हू बर्दाश्त करे ई नथो सघे। हाणे जे तंग नज़रिए जे लाड़नि ख़िलाफ़ हक़ीक़त पसंदीअ मुज़ाहिरो करणु हराम या ग़लति आहे त इहो ग़लति ई सही। गुल कॾहिं बि एतिराज लाहे कयो त उनखे सुंघींदड़ फुलड़ी वारो नक कंहिंजो आहे। उहो नक ईसाई जो आहे, ॿुध जो आहे, जीन मत आहे, पारसी आहे, हिंदू आहे, मुस्लमान आहे, अछोत आहे। गुल उहो सोचण ई आराम सम्झो आहे। पोइ ही माण्हू एतिरा छो पंहिंजनि पेरनि में पाछनि जा किरी पिया आहिनि। उहो सम्झणु ॾाढो ॾुखियो आहे। ही अखियूं जंहिंजे ॾिसण वारनि ख़ुदकशी कई आहे ऐं गुल जेके बेफ़ेस माण्हुनि ते चिड़ी चुका आहिनि पर उन्हनि जे बेचैन ख़ुशबू जो बेताब रुगो उन करे भटके थो जो उन इंसाफ़ लाइ थियो। इंसाफ़ त असां वटि हुन बिनह महांगो आहे। हिकु सिज मथां चिमके थो ऐं ॿिए सिज अहसास में रुले थो ऐं उन्हनि ॿिनि सिजनि जे विच में रहंदड़ माण्हू कुझु बि करे सघे थो। उहो माण्हू उहो सभु चवण जे बावजूदि त पंहिंजी ख़ुशबू एहसासनि वटि छॾण खां अलावा ॿियो कुझु छॾण या विसारण जो अमल न कजां। तॾहिं बि हुनजो बतड़ कुझु माण्हू पंहिंजे दिलि जे समुंड में ओचितो टुॿी हणी ख़ुदकशी करे छॾींदा। पोइ उन्हनि जो वजूद ॿिए माण्हूअ जे वजूद में पासा वराईंदो ऐं खेचल पाए कंदो रहंदो आहे ऐं उहो ॿियो माण्हू अजीब कैफ़ियतुनि जो सहारा लाताड़ींदो रहंदो आहे। कॾहिं कॾहिं उन माण्हू खे सिगरेट जो बि उछलियल ॿरंदड़ टोटो बेवफ़ाई जो तालो भई कढे थो जेके तारा पाण ॾे सड़ीनि था पर हू को फ़ैसिलो करे उन खां अॻु ई उछामी वञे थो ऐं सितारा पाण में अखियूं भञी चवनि था मिटीअ जे माण्हू सां यारी रखण वारनि जो इहो ई हाल थियणो आहे। उहा बहरहाल पंहिंजी जात हिकु सोच आहे। ज़िंदगी में ओचितो ओचितो मौज़ूअनि जा जिस्म बि विञाइजी वञनि था ईअं जीअं माण्हू अखियुनि में विञाइजी वेंदा आहिनि, ज़हननि में विञाइजी वेंदा आहिनि ऐं विञाइजी वियल माण्हू अक्सर करे पंहिंजनि यारनि खे सनीहनि में हिदायत ज़रूरु कंदा आहिनि त असीं जेकॾहिं अव्हां खे किथां लभी पऊं त महिरबानी करे कंहिं अहिड़ी जात लिफ़ाफ़े में विझी पोस्ट करे छॾियो जिते नफ़रत, वहशत ऐं इंतहा पसंदी बाबरे नमूने हुजे। उहो माण्हू ज़िंदगी खे बिना अलॻि नज़र सां ॾिसे थो। जंहिं माण्हू हिकु मासूम न्याणी जो लाश पंहिंजे बांह जी चोरी में खणी ॾिठो आहे जेका न्याणी माउ जी ॻोल्हा में पाणी जी तलाह में ॿुॾी मुई हुजे जंहिं वक़्तु हिन जी माउ मुहबतुनि खे लिकी का माना ॾींदी हुजे या उहो माण्हू जंहिंजे कुल्हे कंहिं अहिड़ी औरत जी लाश खे कुल्हो ॾिनो हुजे जेका लोही करे राइफल खे गोलियुनि सां मारी वई हुजे जंहिंजे बदन मां क़बर में दाख़िल थियण जी घड़ीअ ताईं टेपो टेपो रत थी वेंदो हुजे ऐं उन माण्हूअ जे अखियुनि आस पास लवणो हणी उहो रत पाण में उते छॾियो हुजे उहो रत पाण में उते छॾियो हुजे जेको कॾहिं कॾहिं काग़ज़ ते किरंदो हुजे। उन माण्हू जी सोच मुनाफ़िकी ऐं हक़ीक़त पसंदी खां दूरीअ खां हमेशह हराम सम्झो आहे। हूअ बि चांडरोकियुनि ऐं मुहबतुनि ऐं हुस्न जे रंगनि सां जेके अखियूं वज़ू कनि थियूं उन्हनि चरियल अखियुनि जो दर्द बजीब थींदो आहे। उहो दर्द कुंवारे पेर में भरी पियल शीशे जी अज़ियत जहिड़ो थिए थो। उहो दर्द पीरीअ जे पाड़े में महिमान थी तरसियल माण्हू जे गुज़रंदड़ अजीब फुलियुनि जहिड़ो थिए थो। उहो दर्द महबूब जे बख में मारिजी वियल माण्हू जे खुलियल अखियुनि जी वहशत जहिड़ो थिए थो।
उन दर्द जो पेरो केरु खणे थो। उहो सुवाल उन जो जवाबु ॾाढो अजीब आहे, जंहिंखे फलोड़णु हिकु हयातीअ जे वस जी ॻाल्हि आहे। हिकु कड़ी ऐं बेरम हक़ीक़त इहा बि आहे त असीं हिन दुनिया जा, हिन नसुल जा नाकाम नौजवान पंहिंजे तलाश में पंहिंजे अंदर जे कैफ़ियतुनि में ॾाढा ढंढल ऐं तन्हा आहियूं। असांजी का बि अंदरूनी क़ुवत रायगान आहे जेसिताईं असीं इज्तिमाही सॾु नथा बणिजूं।